अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हाई फाई चढ़ावले चेहरा को नया मॉडल चश्मा लगावले सुट बुट बाटे हाई फाई चढ़ावले चेहरा को नया मॉडल चश्मा लगावले बनता के खूब हीरो सेंट को मार के बनता के खूब हीरो सेंट को मार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के मारे खूब सटाइल छवड़ा पियर फूल लगाई के पकिटो में ऊ रखले बाटे आधा रुमाल लटकाई के मारे खूब सटाइल छावड़ा पियर फूल लगाई के पकिटो में ऊ रखले बाटे आधा रुमाल लटकाई के झूला भी सजावले बाटे कंघी खूब मार के झूला भी सजावले बाटे कंघी खूब मार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के सबका साथ सेल्फी ले ना सता के मेज पर जयमाला के टाइम भइल तो चढ़ गइल स्टेज सबका साथ सेल्फी ले ना सता के मेज पर जयमाला के टाइम भइल तो चढ़ गइल स्टेज पर दीपक संग ही बोले मलिस में झार के राइटर बिजुलिया बोले मलिस में झार के कोरिया का छवड़ाया बा बरतिया में झार के कोरिया का छवड़ाया बा बरतिया में झार के सुट बुट बटे हाई फाई चढ़ावले चेहरा को नया मॉडल चश्मा लगावले सुट बुट बाटे हाई फाई चढ़ावले चेहरा को नया मॉडल चश्मा लगावले बनता के खूब हीरो सेंट को मार के बनता के खूब हीरो सेंट को मार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के करिया का छवड़ाया बा बरतिया में झार के लवदीप रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।